श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री तुळजा भवानी मातेस नमः. जय भवानी, जय शिवराय. प्रिय भक्तांनो, आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस अत्यंत पवित्र आहे. श्रावण महिन्यातील हा पवित्र मंगळवार. श्रावण महिना म्हणजे भगवान शिवाची आराधना करण्याचा पवित्र काळ. आणि या शुभ काळात शिवनामस्मरणासोबत आदिशक्ती तुळजा भवानी मातेचे स्मरण केल्याने भक्तीला एक वेगळीच ऊर्जा प्राप्त होते. भगवान शिवाचा आशीर्वाद आणि आई तुळजा भवानीची भक्ती ही भक्ताच्या जीवनाला धैर्य, आत्मविश्वास आणि संकटांशी सामना करण्याची प्रेरणा देणारी दिव्य भावना आहे. आई तुळजा भवानी ही आदिशक्ती आहे. संकटाच्या काळात भक्ताला धैर्य देणारी, मनाला बळ देणारी आणि योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा देणारी माता म्हणून आपण तिची श्रद्धेने उपासना करतो. जर तुमच्या मनात सध्या कोणतीही चिंता असेल, निर्णय घेताना द्विधा निर्माण होत असेल, आत्मविश्वास कमी झाला असेल, मनाची शक्ती खचल्यासारखी वाटत असेल किंवा आर्थिक आणि कौटुंबिक अडचणींमुळे मन अस्वस्थ असेल, तर आजच्या हा तुळजा भवानी मातेचा शक्ती मंत्र श्रद्धेने ऐका. मंत्र ऐकताना मनात एकच भावना ठेवा, हे आई तुळजा भवानी, माझ्या मनाला शक्ती दे, माझ्या बुद्धीला योग्य दिशा दे, मला योग्य निर्णय घेण्याचे सामर्थ्य दे आणि प्रत्येक संकटावर मात करण्याचे धैर्य दे. मातेची कृपा आणि भगवान शिवाचा आशीर्वाद तुमच्या जीवनात सुख, शांती, शक्ती आणि सकारात्मकता घेऊन येवो, हीच प्रार्थना. चला तर मग मन शांत करा, श्रद्धा जागवा आणि आदिशक्ती आई तुळजा भवानीच्या पवित्र शक्ती मंत्राच्या जपाला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा. जय भवानी, जय तुळजा भवानी. हर हर महादेव. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. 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 ओम नमो भगवते
आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी
देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः।
ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते
आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी
देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवी नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी
देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी देवे नमः। ओम नमो भगवते आदिशक्ति तुळजा भवानी
देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते आदिशक्ती तुळजा भवानी देवी नमः. ओम नमो भगवते